ओम शांति 15 मे 2025 प्रातः मुरली बाबा कहउछंती मीठे बच्चे निजर स्वभाव को बाबांक स्वभाव भली सरल करि दियो। तुम भितरे कौनसी अहंकार रहिबा उचित नुहे। तुमर ज्ञानयुक्त बुद्धि हेउ किंतु सेथिरे अभिमान न थाउ। निजर स्वभाव को बाबांक स्वभाव भली सरल करि दियो। तुम भितरे कौनसी अहंकार रहिबा उचित नुहे। तुमर ज्ञानयुक्त बुद्धि हेउ किंतु सेथिरे अभिमान न थाउ। प्रश्न सेवा करुथिले मध्य केतेक संतान छोट पिलांक ठारू मध्य निर्बोध अटंती किपरि। सेवा करुथिले मध्य केतेक संतान छोट पिलांक ठारू मध्य निर्बोध अटंती किपरि। उत्तर केतेक संतान सेवा करि चलिछंती, अन्य को ज्ञान सुनाई चलिछंती, किंतु निजे बाबांकु मने पकाउ नाहंती। कहउछंती बाबा आपणक स्मृति भूली होई जाउछि, तेणु बाबा सेमानकु छोट पिलांक ठारू भी निर्बोध बोली कहउछंती। कारण पिला माने केबे निजर पितांकु भूलंती नाही। तुमको जो बाबा राजकुमार राजकुमारी करुछंती तांकु तुमे काहेकि भूली जाउछ। जदि भूली जीव तेबे संपत्ति किपरि मिलिबो। तुमको हाथ द्वारा काम करी मध्य बाबांकु मने पकाइबाकु हेबो। ओम शांति। एही पाठ पढ़ार लक्ष्य तो तुम संतान मानक सम्मुखरे रहिछि। पिला माने एकथा मध्य जानिछंती जे बाबा साधारण शरीर रे अछंती, ताहा मध्य एक वृद्ध शरीर रे। सेठारे अर्थात सत्य जुगरे वृद्ध अवस्था आसिले मध्य खुशी रही थाए जे मु जाई पुणी छोट पिला हेबी। तेबे ये मध्य जानिछंती यांकु मध्य सही खुशी रहुछि जे मु सेठारे जाई एहीपरि हेबी। छोट पिलांक सदृश चाली चलन होई जाउछि। छोट पिलांक सदृश सरल रहुछंती। गर्व अहंकार किछि नाही। बुद्धि ज्ञानयुक्त रहिछि। जेपरि स्वभाव एहांकर अछि सेहीपरि तुम मानकर मध्य रहिबा उचित। बाबा आमको राजयोगर पाठ पढ़ाइबाको आसिछंती। जेउ पाठ पढ़ा द्वारा आमे एहीपरि हेबु। तेणु तुम मानक भितरे एही खुशी रहिबा दरकार जे आमे एही शरीर को त्याग करी जाई पुणी एहीपरि हेबु। सेथिपई राजयोग शिखुछु। छोट पिला अथवा बड़ समस्ते शरीर छाड़िबे। समस्तंक पई पाठ पढ़ा गोटिए। ये मध्य कहउछंती मु राजयोग शिखुछि पुणी मु जाई राजकुमार हेबी। तुमे माने मध्य कहउछ आमे राजकुमार कुमारी हेबु। राजकुमार कुमारी हेबा पई तुमे माने एबे पाठ पढ़ुछ। तेबे अंतिम स्थिति अनुसारे तुम मानकर गति होई जिवो। एबे बुद्धि रे एही निश्चय अछि जे आमे भिकारी रु राजकुमार हेबु। एही भिकारी दुनिया ही समाप्त होई जिवो। तेणु पिला मानकु बहुत खुशी रहिबा उचित। बाबा पिला मानकु मध्य निज समान करूछंती। शिव बाबा कहउछंती मते तो राजकुमार कुमारी हेबार नाही। ब्रह्मा बाबा कहउछंती मते तो हेबार अछि ना। एहीपरि राजकुमार हेबा पई मु पाठ पढ़ुछि। एहा राजयोग अटे ना। पिला माने मध्य कहउछंती आमे राजकुमार कुमारी हेबु। बाबा कहउछंती तुमे माने बिल्कुल ठीक कथा कहउछ। तुम मानक मुखरे गुलाब अर्थात तुम तुंड सुतुंड हेउ। एहा राजकुमार कुमारी हेबार परीक्षा अटे। ज्ञान तो बहुत सहज। एबे बाबा को स्मरण करिबाकु हेबो ओ भविष्यत वर्षा को मध्य स्मरण करिबाकु हेबो। एथिरे ही मेहनत रहिछि। बाबा को मने पकाइले अंतमति सोगति अर्थात अंतिम स्थिति अनुसारे गति होई जिवो। सन्यासी माने उदाहरण देई थांती। केही जणे कहिला मु मईसी एवं से सतकु सत सही भली अनुभव करिबाकु लागिला। एबे सब फालतू कथा। एठारे तो धर्मर कथा रहिछि। तेणु बाबा पिला मानकु बुझाउछंती ज्ञान तो बड़ सहज किंतु जोग करिबारे बहुत मेहनत रहिछि। बाबा केबे केबे कहि थांती तुमे तो बेबी अर्थात छोट पिला अट। तेबे पिला मानकर अभियोग आसुछि आमे कौन छोट पिला
ବାବା କହୁଛନ୍ତି ହଁ ତୁମେମାନେ ଛୋଟ ପିଲା ଅଟ। ଯଦିଓ ଜ୍ଞାନ ବହୁତ ଭଲ ଜାଣିଛ, ପ୍ରଦର୍ଶନୀରେ ବହୁତ ଭଲ ସେବା କରୁଛ, ଦିନ ରାତି ସେବାରେ ଲାଗିଯାଉଛ, ତଥାପି ବି ଛୋଟ ପିଲା ବୋଲି କହିଦେଉଛି। ବାବା କହୁଛନ୍ତି ଇଏ ବ୍ରହ୍ମା ମଧ୍ୟ ବେବି ଅଟନ୍ତି। ବ୍ରହ୍ମା ବାବା କହୁଛନ୍ତି ତୁମେମାନେ ମୋ ଠାରୁ ମଧ୍ୟ ବଡ଼, କାରଣ ଏହାଙ୍କ ଉପରେ ତ ବହୁତ ମାମଲା ଅଛି। କୁହାଯାଏ ଯାହାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ମାମଲା ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ସବୁ ପ୍ରକାରର ଚିନ୍ତା ରହିଛି। କେତେ ସମାଚାର ବାବାଙ୍କ ପାଖକୁ ଆସୁଛି, ପୁଣି ସକାଳୁ ଉଠି ଯୋଗ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ବର୍ଷା ତ ତାଙ୍କଠାରୁ ହିଁ ପାଇବାକୁ ହେବ, ତେଣୁ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଇବାକୁ ହେବ। ସବୁ ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରତିଦିନ ବୁଝାଉଛି, ମଧୁର ସନ୍ତାନମାନେ ତୁମେମାନେ ଯୋଗର ଯାତ୍ରାରେ ବହୁତ କମଜୋର ଅଛ। ଜ୍ଞାନରେ ତ ଭଲ ଅଛ, କିନ୍ତୁ ତୁମେମାନେ ନିଜ ମନକୁ ପଚାର, ମୁଁ ବାବାଙ୍କୁ କେତେ ସମୟ ମନେ ପକାଉଛି। ଆଚ୍ଛା, ଦିନରେ ବହୁତ କାମଧନ୍ଦା ଆଦିରେ ବ୍ୟସ୍ତ ରହୁଛ, ଏମିତି ତ କାମ କରି ମଧ୍ୟ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଇ ପାରିବ। କଥାରେ ଅଛି ହାତରେ କାମ ହୃଦୟରେ ରାମ, ଅର୍ଥାତ୍ ହାତରେ କାମ କରି ମଧ୍ୟ ବୁଦ୍ଧି ଯୋଗ ବାବାଙ୍କଠାରେ ଲାଗି ରହୁ। ଯେପରି ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ପୂଜା ଇତ୍ୟାଦି କରିଲା ବେଳେ ମଧ୍ୟ ବୁଦ୍ଧି ଅନ୍ୟ ସବୁ ଆଡ଼କୁ କର୍ମଧନ୍ଦା ଆଦିକୁ ଚାଲି ଯାଇଥାଏ, ଅଥବା ସ୍ତ୍ରୀର ସ୍ୱାମୀ ବିଲାତରେ ଥିଲେ ତାଙ୍କର ବୁଦ୍ଧି ସେଠାକୁ ଚାଲି ଯାଇଥାଏ। ଯାହା ସହିତ ଅଧିକ ସମ୍ପର୍କ ଥିବ ତା ଆଡ଼କୁ ବୁଦ୍ଧି ଚାଲିଯିବ। ତେଣୁ ଭଲ ଭାବରେ ସେବା କରିଲେ ମଧ୍ୟ ବାବା ବେବି ବୁଦ୍ଧି କହୁଛନ୍ତି। ବହୁତ ସନ୍ତାନ ଲେଖୁଛନ୍ତି ଆମେ ବାବାଙ୍କୁ ଭୁଲି ଯାଉଛୁ। ଆରେ ବାପାଙ୍କୁ ତ ଛୋଟ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ଭୁଲନ୍ତି ନାହିଁ। ତୁମେ କ'ଣ ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କ ଠାରୁ ମଧ୍ୟ ଛୋଟ? ଯେଉଁ ବାବାଙ୍କ ଦ୍ୱାରା ତୁମେମାନେ ରାଜକୁମାର ରାଜକୁମାରୀ ହେଉଛ, ସେ ତୁମର ପିତା, ଶିକ୍ଷକ ଏବଂ ଗୁରୁ ଅଟନ୍ତି। ତୁମେମାନେ ତାଙ୍କୁ ଭୁଲି ଯାଉଛ। ଯେଉଁ ସନ୍ତାନମାନେ ନିଜର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହିସାବ କିତାବ ବାବାଙ୍କ ନିକଟକୁ ପଠାଇ ଦେଉଛନ୍ତି, ବାବା ତାଙ୍କୁ ହିଁ ରାୟ ଦେଉଛନ୍ତି। ପିଲାମାନେ କହିଦେବା ଦରକାର ଯେ ଆମେ ବାବାଙ୍କୁ କିପରି ସ୍ମରଣ କରୁଛୁ, କେତେବେଳେ ସ୍ମରଣ କରୁଛୁ। ପୁଣି ବାବା ରାୟ ଦେବେ। ବାବା ବୁଝିଯିବେ ଯେ ଏହାଙ୍କୁ ଏହି ସେବା କରିବାକୁ ହେବ, ତେଣୁ ସେହି ଅନୁସାରେ ତାଙ୍କୁ କେତେ ସମୟ ମିଳିପାରିବ। ସରକାରୀ ଚାକିରିଆଙ୍କୁ ତ ବହୁତ ଫୁର୍ସତ ମିଳିଥାଏ। କାମ ଟିକେ ହାଲୁକା ହେଲେ ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରୁଥାଅ। ଚାଲି ବୁଲି ମଧ୍ୟ ବାବାଙ୍କର ସ୍ମୃତି ରହୁ। ବାବା ସମୟ ମଧ୍ୟ ଦେଉଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ରାତିରେ 9ଟା ବେଳେ ଶୋଇଯାଅ, ପୁଣି 2ଟା 3ଟା ସମୟରେ ବାବାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଆସି ଯୋଗରେ ବସିଯାଅ। କିନ୍ତୁ ଏହିଭଳି ବସିବାର ଅଭ୍ୟାସ ବାବା କରାଉନାହାନ୍ତି। ସେମାନେ ଚାଲି ବୁଲି ମଧ୍ୟ ମନେ ପକାଇ ପାରିବେ। ଏଠାରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ବହୁତ ଫୁର୍ସତ ମିଳୁଛି। ଆଗରୁ ତୁମେ ଏକାନ୍ତରେ ପାହାଡ଼ ଉପରକୁ ଯାଇ ବସୁଥିଲ। ବାବାଙ୍କୁ ତ ନିଶ୍ଚୟ ସ୍ମରଣ କରିବାକୁ ହେବ, ନଚେତ୍ ବିକର୍ମ ବିନାଶ କିପରି ହେବ। ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଇ ପାରୁନାହଁ, ତେବେ ଛୋଟ ପିଲାଠାରୁ ବି ବଳି କୁହାଯିବ ନା। ତେବେ ଏସବୁ କିଛିର ସମସ୍ତ ଆଧାର ହେଲା ଯୋଗ। ପତିତ ପାବନ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଇବାରେ ହିଁ ମେହନତ କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ଜ୍ଞାନ ତ ବହୁତ ସହଜ। ତୁମେମାନେ ଏକଥା ମଧ୍ୟ ଜାଣିଛ, ଏଠାକୁ ଆସି ସେହିମାନେ ବୁଝିବେ ଯେଉଁମାନେ କଳ୍ପ ପୂର୍ବରୁ ଆସିଥିବେ। ପିଲାମାନଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ମିଳି ଚାଲିଛି। ଏବେ ତୁମମାନଙ୍କୁ ଏହି ଚେଷ୍ଟା କରିବାକୁ ହେବ ଯେ ଆମେ ତମ ପ୍ରଧାନରୁ ସତ୍ଵ ପ୍ରଧାନ କିପରି ହେବୁ। ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତି ବିନା ଅନ୍ୟ କୌଣସି ଉପାୟ ନାହିଁ। ତୁମେମାନେ ବାବାଙ୍କୁ ଜଣାଇ ପାରିବ, ବାବା ମୋର ଏହି ଧନ୍ଦା ରହିଥିବା କାରଣରୁ ଅଥବା ଏହି କାର୍ଯ୍ୟ ରହିଥିବା କାରଣରୁ ମୁଁ ଯୋଗ କରିପାରୁନାହିଁ। ତେବେ ବାବା ତୁରନ୍ତ ରାୟ ଦେବେ, ଏପରି ନୁହେଁ ଏପରି କର। ତୁମର ଯୋଗ ବଳ ଉପରେ ହିଁ ସବୁକିଛି ନିର୍ଭର କରୁଛି। ଭଲ ଭଲ ସନ୍ତାନମାନେ ବହୁତ ଭଲ ଜ୍ଞାନ ତ ଦେଉଛନ୍ତି, କାହାକୁ ଖୁସି ବି କରିଦେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଯୋଗ ବଳ ନାହିଁ। ତୁମକୁ ବାବାଙ୍କୁ ବହୁତ ମନେ ପକାଇବାକୁ ହେବ। ଏକଥା ବୁଝୁଥିଲେ ମଧ୍ୟ ପୁଣି ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି। ଏଥିରେ ହିଁ ମେହନତ ରହିଛି। ଯେତେବେଳେ ଅଭ୍ୟାସ ହୋଇଯିବ, ସେତେବେଳେ ଉଡ଼ାଜାହାଜ ଅଥବା ଟ୍ରେନରେ ବସିଥିଲେ ମଧ୍ୟ ନିଜର ଅଭ୍ୟାସ ଜାରି ରହିବ। ଆନ୍ତରିକ ଖୁସି ରହିବ ଯେ ମୁଁ ବାବାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଭବିଷ୍ୟତରେ ରାଜକୁମାର ବା ରାଜକୁମାରୀ ହେବାକୁ ଯାଉଛି। ସକାଳୁ ଉଠି ଏହିପରି ବାବାଙ୍କର ସ୍ମୃତିରେ ବସିଯାଅ। ଯଦି ଥକି ଯାଉଛ, ତେବେ ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ଶୋଇଯାଅ।
बाबा अनेक प्रकारर उपाय मान बताउछन्ति। जदि चालिबा बुलिबा समय बाबा स्मरण करिपारुना तेबे बाबा कहिबे अच्छा जदि राति को निष्ठारे बसीजिब तेबे तुमर किछि जमा होइजिब। किंतु एही भली जबरदस्ती गोटे जगार बसीजिबा तो हट जोग होई जाउछि। तुमर तो हेउछि सहज मार्ग। अच्छा रुटी खाउछ बाबा को मने पकाओ। मु बाबा द्वारा विश्वर मालिक हेबाकु जाउछि। एहीपरि निजे निज सहित कथबार्ता करि चल। हाँ मु एही पाठ पढ़ा द्वारा एहीपरि हेबाकु जाउछि। पाठ पढ़ा उपरे पूरा ध्यान देबाकु हेबो। तुमर पाठ पढ़ार विषय ही अल्प रहिछि। बाबा केते अल्प बुझाउछन्ति। कौनसी कथा बुझी न पारिले बाबा को पचार। निजको आत्मा भाविबाकु हेबो। एही शरीर तो पांचभूत अर्थात पांच तत्वरे तैयारी होइछि। मु शरीर अटे एपरि कहिबा अर्थात निजको भूत भाविबा। एहा हेला ही आसुरी दुनिया ताहा हेला दैवी दुनिया। एठारे समस्ते हेले देह अभिमानी। निजर आत्मा को केही हेले जानी नाहंती। भूल एवं ठीक तो होई थाए ना। आत्मा अविनाशी एक कथा बुझिबा ठीक। निजको विनाशी शरीर बोली भाविबा भूल। समस्तंक ठारे देहर अहंकार बहुत रहिछि। एबे बाबा कहउछन्ति एही देह को भूली आत्म अभिमानी हुओ। एथिरे ही मेहनत रहिछि। तुमे मानी 84 जन्म नेउछ एबे घर को फेरी जिबाकु हेबो। एक कथा तुम मानकु ही सहज लागुछि कारण तुमे माने ही 84 जन्म नेउछ। सूर्यवंशी देवता धर्मावलंबी माने 84 जन्म नहीं थांती। एही कथा ठीक भावरे लेखिबाकु हेबो। पिला माने पाठ पढुछन्ति। समय अनुसार एही पाठ पढ़ारे संशोधन होई चलीछि। लौकिक पाठ पढ़ारे मध्य क्रमान्वये रही थांती। कम पाठ पढ़िले पैसा कम मिलिबो। एबे तुमे संतान माने सत्य सत्य नररु नारायण हेबार अमर कथा सुनिबा पई बाबांको पाखकु आसीछ। एही मृत्यु लोक एबे शेष होइछिबो। आम समस्तंको अमर लोक को जीवाकु हेबो। एबे तुम संतान मानकर एही चिंता लागी रहिबा उचित जे आमको तम प्रधान रु सतो प्रधान पतितरु पावन हेबाकु पड़िबो। पतित पावन बाबा समस्त संतान मानकु केवल गोटे ही उपाय बताउछन्ति। केवल कहउछन्ति बाबा को मने पकाओ। चाट रख तेबे तुमको बहुत खुशी मिलिबो। एबे तुम पाखरे ज्ञान अछि। सारा दुनिया तो घोर अंधकार रे रहिछि। तुम मानको एबे ज्ञानर आलोक मिलिछि। तेणु तुमे माने त्रिनेत्री त्रिकालदर्शी हेउछ। एपरि बहुत मनुष्य अछन्ति जे कि कहउछन्ति ज्ञान तो सबुआडे मिलुछि। एहा कोनोसी नुआ कथा नुही। अरे एही ज्ञान काहाकु भी मिलु नाही। जदि भी सेठारे अर्थात अन्य सत्संग मानकरे ज्ञान मिलुछि तथापि मध्य किछि करू नाहंती। नररु नारायण हेबार पुरुषार्थ केही करूछन्ति किछि भी नाही। तेणु बाबा पिला मानकु कहउछन्ति सकाळर समय बहुत भलो। जेउ समय रे बहुत मजा लागि थाए। सारा दुनिया शांत होई जाई थाए। तेणु से समयर वायुमंडल बहुत भल रही थाए। रात्रि 10टा रु 12टा पर्यंत सबुठारु खराब वायुमंडल रही थाए। सेथिपाई सकाळर समय बहुत भलो। राति रे जल्दी सोई जाओ पुणी 2टा 3टा समय रे उठी जाओ। आराम रे बाबांको सम्मुख रे बस। बाबांको सहित कथावार्ता हुओ। विश्वर इतिहास भूगोल को मने पकाओ। शिव बाबा कहउछन्ति रचयिता एवं रचनार ज्ञान मो पाखरे अछि ना। तेणु मु तुम मानकु शिक्षक होई सेही शिक्षा देउछि। तुमे आत्मा माने बाबांको स्मरण करि चलीछ। भारतर प्राचीन जोग प्रसिद्ध अटे। तेबे जोग काहा सहित एकथा मध्य लेखिबाकु हेबो। आत्मार परमात्मा सहित जोग अर्थात याद रहिछि। तुमे माने एबे जानुछ जे आमे ऑलराउंडर अटु। पूरा 84 जन्म नेउछु। एठाकु केवल ब्राह्मण कुलर आत्मा माने ही आसीबे। आमे माने समस्ते ब्राह्मण। एबे आमे देवता हेबाकु जाउछु। सरस्वती मध्य कन्या अटंती ना। मु बुढ़ा हेले मध्य मते बहुत खुशी लागुछि। एबे मु शरीर त्याग करी सेठारे जाई राजा घरे जन्म नेबी। मु एबे पाठ पढ़ुछि भविष्यत रे सुना चामच रे भोजन करिबी अर्थात राजा घरे जन्म नेबी। तुम समस्तंकर मध्य एहा ही लक्ष्य एवं उद्देश्य अटे। तेबे काहेकि खुशी न हेबो। मनुष्य माने जहा भी कुहंतु किंतु तुमर खुशी काहेकि हजि जाउछि।
ବାବାଙ୍କୁ ମନେ ନ ପକାଇଲେ ନରରୁ ନାରାୟଣ କିପରି ହେବ? ଶ୍ରେଷ୍ଠ ହେବାକୁ ପଡ଼ିବ ନା? ତେଣୁ ସେହି ପୁରୁଷାର୍ଥ କରି ଦେଖାଅ। ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ କାହିଁକି ପଡ଼ୁଛ? ନିରାଶ କାହିଁକି ହେଉଛ କି ସମସ୍ତେ କ'ଣ ରାଜା ହେବେ? ଏହି ଖିଆଲ ଆସିଲା ଅର୍ଥାତ୍ ଫେଲ୍ ହେଲ। ସ୍କୁଲରେ ବାରିଷ୍ଟରୀ, ଇଞ୍ଜିନିୟରି ଆଦି ପଢ଼ିଥାନ୍ତି। ତେବେ ଏପରି କ'ଣ କୁହାଯିବ ସମସ୍ତେ କ'ଣ ବାରିଷ୍ଟର ହେବେ? ଯଦି ନ ପଢ଼ିବେ ତେବେ ଫେଲ୍ ହୋଇଯିବେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମାଳା ହେଲା 16,108ର। ସତ୍ୟଯୁଗରେ ପ୍ରଥମେ ପ୍ରଥମେ କିଏ ଆସିବେ? ଯିଏ ଯେତେ ପୁରୁଷାର୍ଥ କରିଥିବେ। ଜଣେ ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କ ଠାରୁ ତୀବ୍ର ପୁରୁଷାର୍ଥ କରୁଛନ୍ତି ନା? ତୁମ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ଅଛି। ଏବେ ଆମେମାନେ ଏହି ପୁରୁଣା ଶରୀରକୁ ତ୍ୟାଗ କରି ଘରକୁ ଫେରିଯିବୁ। ଏହି କଥା ମନେ ରହିଲେ ମଧ୍ୟ ପୁରୁଷାର୍ଥ ତୀବ୍ର ହୋଇଯିବ। ତୁମ ସନ୍ତାନମାନଙ୍କର ବୁଦ୍ଧିରେ ରହିବା ଉଚିତ ଯେ ସମସ୍ତଙ୍କର ମୁକ୍ତି, ଜୀବନ ମୁକ୍ତି ଦାତା ଏକମାତ୍ର ବାବା ହିଁ ଅଟନ୍ତି। ଆଜି ଦୁନିଆରେ ଏତେ କୋଟି ମନୁଷ୍ୟ ଅଛନ୍ତି, ସେଠାରେ ତୁମେମାନେ କେବଳ 9 ଲକ୍ଷ ରହିବ। ତାହା ପୁଣି ପ୍ରାୟତଃ କୁହାଯାଉଛି। ସତ୍ୟଯୁଗରେ ଆଉ କେତେ ସଂଖ୍ୟା ହେବେ? ରାଜତ୍ୱ ପାଇଁ କିଛି ତ ଲୋକ ଦରକାର ନା? ଏବେ ରାଜତ୍ୱ ସ୍ଥାପନ ହେଉଛି। ବୁଦ୍ଧି କହୁଛି ସତ୍ୟଯୁଗରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଛୋଟ ବୃକ୍ଷ ହେବ। ନାମ ହିଁ ହେଉଛି ସ୍ୱର୍ଗ, ପାରାଡାଇଜ୍। ତୁମ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ଏବେ ସମସ୍ତ ଚକ୍ର ଘୂରି ଚାଲିଛି। ଏହି ଚକ୍ର ସର୍ବଦା ଘୂରି ଚାଲିଲେ ମଧ୍ୟ ବହୁତ ଭଲ। ଏହି କାଶ ଆଦି ହେବା ମଧ୍ୟ କର୍ମଭୋଗ ଅଟେ। ଏହା ପୁରୁଣା ଜୋତା ଅଟେ। ନୂଆ ତ ଏଠାରେ ମିଳିବାର ନାହିଁ। ମୁଁ ପୁନର୍ଜନ୍ମ ତ ନେଉନାହିଁ, ନା କୌଣସି ଗର୍ଭକୁ ଯାଉଛି। ମୁଁ ତ ସାଧାରଣ ଶରୀରରେ ପ୍ରବେଶ କରୁଛି। ଏବେ ତୁମମାନଙ୍କର ଏହା ବାନପ୍ରସ୍ଥ ଅବସ୍ଥା ଅଟେ। ଏବେ ତୁମମାନଙ୍କୁ ବାଣୀରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଶାନ୍ତିଧାମକୁ ଯିବାକୁ ହେବ। ଯେପରି ରାତି ପରେ ଦିନ, ଦିନ ପରେ ରାତି ନିଶ୍ଚିତ ହେଉଛି, ସେହିପରି ପୁରୁଣା ଦୁନିଆର ବିନାଶ ମଧ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ହେବ। ଏହି ସଙ୍ଗମ ଯୁଗ ପୁରା ହୋଇ ପୁଣି ସତ୍ୟ ଯୁଗ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। ତେଣୁ ପିଲାମାନଙ୍କୁ ଯୋଗର ଯାତ୍ରା ଉପରେ ବହୁତ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ହେବ, ଯାହାକି ଏବେ ବହୁତ କମ୍ ଅଛି। ସେଥିପାଇଁ ବାବା ତୁମମାନଙ୍କୁ ବେବି ଅର୍ଥାତ୍ ଛୋଟ ପିଲା ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ପିଲାଳିଆମି ଦେଖାଉଛନ୍ତି। କହୁଛନ୍ତି ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିପାରୁନାହୁଁ, ତେଣୁ ବେବି କୁହାଯିବ ନା? ତୁମେମାନେ ଛୋଟ ବେବି ଅଟ, ସେଥିପାଇଁ ବାବାଙ୍କୁ ଭୁଲି ଯାଉଛ। ଅତି ମିଠା ବାବା, ଶିକ୍ଷକ, ଗୁରୁ, ଅଧାକଳ୍ପର ପ୍ରାଣର ପ୍ରିୟ ବାବାଙ୍କୁ ଭୁଲି ଯାଉଛ। ଅଧାକଳ୍ପ ହେବ ଦୁଃଖ ସମୟରେ ତୁମେମାନେ ତାଙ୍କୁ ମନେ ପକାଇ ଆସିଛ। ହେ ଭଗବାନ, ଏକଥା ଆତ୍ମା ଶରୀର ଦ୍ୱାରା କହୁଛି ନା? ଏବେ ମୁଁ ଆସିଛି, ତେଣୁ ମୋତେ ଭଲ ଭାବରେ ମନେ ପକାଅ। ଅନେକଙ୍କୁ ରାସ୍ତା ବତାଅ। ଆଗକୁ ଗଲେ ବହୁତ ବୃଦ୍ଧି ହୋଇ ଚାଲିବ। ଧର୍ମର ବୃଦ୍ଧି ତ ହେଉଛି ନା? ଅରବିନ୍ଦ ଘୋଷଙ୍କର ଉଦାହରଣ ରହିଛି ନା? ଆଜି ତାଙ୍କର କେତେ ସେଣ୍ଟର ରହିଛି। ଏବେ ତୁମେ ଜାଣୁଛ ସେସବୁ ହେଲା ଭକ୍ତି ମାର୍ଗ। ଏବେ ତୁମକୁ ଜ୍ଞାନ ମିଳୁଛି। ଏହା ପୁରୁଷୋତ୍ତମ ହେବାର ଜ୍ଞାନ ଅଟେ। ତୁମେମାନେ ମନୁଷ୍ୟରୁ ଦେବତା ହେବାକୁ ଯାଉଛ। ବାବା ଆସି ସବୁ ବିକାରଯୁକ୍ତ କପଡ଼ାକୁ ସଫା କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ତାଙ୍କର ହିଁ ମହିମା ରହିଛି। ତେବେ ମୁଖ୍ୟ କଥା ହେଲା ଯୋଗ। ଜ୍ଞାନ ତ ବହୁତ ସହଜ। ନିଜେ ମୁରଲି ପଢ଼ି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଶୁଣାଅ। ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଚାଲ। ବାବାଙ୍କୁ ଯେତେ ମନେ ପକାଇବ ଆତ୍ମା ପବିତ୍ର ହୋଇଯିବ। ଆତ୍ମାରେ ପେଟ୍ରୋଲ ଅର୍ଥାତ୍ ଶକ୍ତି ଭରି ଚାଲିବ। ତାପରେ ଆତ୍ମା ଧାଇଁବ ନିଜ ଘରକୁ। ଏହାକୁ ଶିବ ବାବାଙ୍କର ବରଯାତ୍ରୀ କୁହ ବା ସନ୍ତାନ କୁହ। ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ କାମ ଚିତାରୁ ଓହ୍ଲାଇ ଏବେ ଯୋଗ ଚିତା ଉପରେ ବସାଉଛି। ଯୋଗ ଦ୍ୱାରା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଏବଂ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ସମ୍ପତ୍ତି ମିଳୁଛି। ଆଚ୍ଛା, ମିଠା ମିଠା ଶିକିଲଧେ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ପ୍ରତି ମାତା ପିତା ବାପଦାଦାଙ୍କର ମଧୁର ସ୍ନେହ ସମ୍ପନ୍ନ ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ସୁପ୍ରଭାତ। ଆତ୍ମିକ ପିତାଙ୍କର ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ନମସ୍ତେ। ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନମାନଙ୍କର ଆତ୍ମିକ ବାପଦାଦାଙ୍କୁ ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ। ସୁପ୍ରଭାତ। ଧାରଣା ପାଇଁ ମୁଖ୍ୟ ସାର। 1 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ନିଜର ଲକ୍ଷ୍ୟ ଏବଂ ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ସମ୍ମୁଖରେ ରଖି ଖୁସିରେ ରହିବାକୁ ହେବ। କେବେ ବି ନିରାଶ ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏଭଳି ବିଚାର କେବେ ବି ନ ଆସୁ କି ସମସ୍ତେ କ'ଣ ରାଜା ହେବେ। ପୁରୁଷାର୍ଥ କରି ଉଚ୍ଚ ପଦ ପାଇବାକୁ ହେବ। ନିଜର ଲକ୍ଷ୍ୟ ଏବଂ ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ସମ୍ମୁଖରେ ରଖି ଖୁସିରେ ରହିବାକୁ ହେବ। କେବେ ବି ନିରାଶ ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ।
एभली विचार केबे भी न आसू कि समस्ते कौन राजा हेबे। पुरुषार्थ करी उच्च पद पाइबाकू हेबो। 2 नंबर पॉइंट, परम प्रिय बाबा को बहुत स्नेहर सहित मने पकाइबाकू हेबो। एथिरे छोट पिला हेबा उचित नुहे। जोग करिबा पई सकाळर समय बहुत भलो। आराम रे शांति रे बसी बाबा को मने पकाओ। परम प्रिय बाबा को बहुत स्नेहर सहित मने पकाइबाकू हेबो। एथिरे छोट पिला हेबा उचित नुहे। जोग करिबा पई सकाळर समय बहुत भलो। आराम रे शांति रे बसी बाबा को मने पकाओ। वरदान, यज्ञ सेवा द्वारा सर्व प्राप्ति रूपी प्रसाद प्राप्त करुथिबा ऑलराउंड सेवाधारी हुओ। यज्ञ सेवा द्वारा सर्व प्राप्ति रूपी प्रसाद प्राप्त करुथिबा ऑलराउंड सेवाधारी हुओ। संगम जुगरे ऑलराउंड सेवा अर्थात सबु प्रकार सेवार सुजोग मिलिबा एहा मध्य एक ड्रामार लिफ्ट भली अटे। जो माने यज्ञ स्नेहर सहित यज्ञर सबु प्रकार सेवा करिथांती सेमानकु सर्वप्राप्ति रूपी प्रसाद स्वतः ही प्राप्ति होइथाए। सेमाने सर्वदा निर्विघ्न रही थांती। गोटिए थर सेवा करी 1000 थर सेवार फल प्राप्त करी थांती। तेणु सर्वदा स्थूल एवं सूक्ष्म लंगर लागी रही थाओ। अर्थात स्थूल रे हेउ बा सूक्ष्म रे हेउ किछि ना किछि देउ थाओ। काहाकु भी संतुष्ट करिबा एहा सबुठारु बड़ सेवा अटे। अतिथि सत्कार करिबा मध्य बहुत बड़ भाग्य अटे। स्लोगन, सदा सर्वदा जदि निजर स्वमान रे स्थित रहिबो तेबे अनेक प्रकार अभिमान स्वतः ही समाप्त होइजिबो। सदा सर्वदा जदि निजर स्वमान रे स्थित रहिबो तेबे अनेक प्रकार अभिमान स्वतः ही समाप्त होइजिबो। अव्यक्त इशारा, आत्मिक राजकीयता सहित पवित्रतार व्यक्तित्व को धारण कर। जेपरि दुनिया रे राजकीय आत्मा माने केबे भी छोट छोट कथारे बा छोट छोट जिनिस रे निजर बुद्धि को बा समय को लगांती नाही। देखुथिले मध्य देखंती नाही, शुणुथिले मध्य शुणंती नाही। सेहीपरि तुमे आत्मिक राजकीय आत्मा माने कौनसी भी आत्मार छोट छोट कथारे जहा कि राजकीय नुही अर्थात मूल्यवान नुही सेथिरे निजर बुद्धि बा समय लगाई परिबो नाही। एवं आत्मिक राजकीय आत्मा मानक मुखरु केबे भी व्यर्थ बा साधारण बाणी मध्य बाहरी परिबो नाही। ओम शांति।